मछरी पकड़े के अइसन तरीका जिनगी भर आप मन कभू नइ देखे होहू। एक डबरी म एक बार म 400 ले जादा मनखे मन जब खुसर के लूटपाट करे सही मछरी ल पकड़थे, त कुछ अइसने नजारा आघू आथे। हमर छत्तीसगढ़ के गांव-गांव म डबरी तलाव जब पूरा सुखाने वाला रथे, त गांव म मतार जिनिस के ये परंपरा मनाए जाथे, जेमा गांव के जम्मो देवी-देवता के पूजा करे के बाद जम्मो गांव वाला मन एक साथ एक-एक घर ले एक-एक झन पेलना, जाली, मछरी फांदा ल धर के मछरी पकड़े बर डबरी म उतर जथे। अउ घर के बाकी लोगन मन डबरी तलाव के मेड़ पार म उंखर इंतजार करथे। मछरी पकड़े के पेलना म मछरी ला पेल के जतना हो सके लानत जाथे अउ अपन-अपन घर के लोगन मन ला लान के देवत जाथे। तब तक ओ मछरी ला डोहारत रथे, जब तक डबरी के जम्मो मछरी खतम नइ हो जाए। ये पूरा नजारा कोनो रोमांचक प्रतियोगिता ले कम नइ होवय। अउ ओखर बाद म बड़े गर्व ले हर परिवार अपन डहर ले पकड़े गए मछरी के मात्रा ला दिखाथे। जेखर पास जतका जादा मछरी होथे, ओखर गांव म ओतका जादा रुतबा बढ़थे। एखर अलावा सबले जादा मछरी पकड़ने वाला मनखे ओही ला अपन इनाम समझ के सब मनखे मन ला दिखाथे। कुल मिलाके गर्मी के आखिरी-आखिरी म अइसे होथे, जब जम्मो गांव म रोज घर म मछरी साग चुरथे अउ जम्मो जन जी भर के मछरी साग ला खाथे। हमर गांव में आज मतार होथे जी। मतार गर्मी के आखिरी में और बरसात के शुरुआत में मतार गांव के सूखे के कगार में पहुँचे, सरार में, तालाब में पानी जब बहुत कम हो जाथे और वहाँ मछली मन ह सब उफले बर धरत रथे, तब गांव भर के मुनियादी करा करके हमर गांव के तालाब में मछली मारे बर जाथन। गांव के परंपरा के हिसाब से बइगा जाथे, हुम जग देथे और सियान मन हुम जग दे के बाद में जतेक भी हमर गांव के आदमी हे, ओकर घर से एक-एक झन जा करके 400-500 आदमी वो तरिया में घुसथन और कोई पेलना रखथे, कोई जाली रखथे, कोई छापा रखथे और सब मिल करके वो पानी ला पेलथन। पेले से का है, मछरी मन ह सब एकदम मात जथे और माते के बाद में उफलाए बर धरथे, तो कतको आदमी मन हाथ में भी बीन करके मछली ला पकड़थन और पकड़े के बाद में परिवार के अउ आधा आदमी मन ह तालाब के पार मन में खड़े रथे, वो मन ह सब इकट्ठा करत जथे अउ वो मछली ला सब फिर अपन-अपन घर लेगथन। अउ वो जतेक मछली मारथे ते